जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन बने बने हो, हम मन बने बने हन। मोर सीजी के ब्लॉग आप मन के स्वागत हवे। और अभी संगवारी हो, संगवारी हो, फिर देखो, अभी बनाने वाला हन नारियल के लड्डू। और लड्डू में का का डालबो तहु ल देखाबो, काबर कि आज बहुत सारा मेहमान आए रहिस, तो बच्चा मन ह फरमाइश रहिस हे ओकर मन के कि आज नारियल के खोपरा लड्डू बनाना मम्मी, खोपरा लड्डू बनाना करके, तेकर सेती मैं खोपरा लड्डू बनावत रहें यहाँ में। तो काय काय बनावत हन तेला आप मन देखो। पहली डालूँ संगवारी हो शक्कर, आप मन ला दिखत होही शक्कर और का बोलथे, ओमे मिक्स करे हूँ, इलायची के पीसे हूँ और साथ में गरम दूध रथे। ज़्यादा मेहनत नहीं लगे संगवारी हो, बहुत कम मेहनत के हरे लड्डू, आराम से ना है, कोई टेंशन ना है, कोई प्रॉब्लम, एकदम छोटे से इतना जल्दी, इतना फास्ट बन जाथे लड्डू ह। 5 मिनट के अंदर में बहुत सारा लड्डू बन जाथे। तो बस हरे, तो मैं लड्डू बनावत हूँ इकर मन बर खोपरा के लड्डू, बहुत ज़्यादा टेस्टी रथे। काबर कि एला देखे में बहुत महंगा लगथे, लेकिन जब खुद से बनाबे तो एकदम ज़्यादा ये लगथे इजी, एकदम सरल तरीका से हरे। तो देखो मैं बनात हूँ लड्डू, और लड्डू ल कैसे प्रकार, ये हरे दूध, दूध ला मैं मिक्स करहूँ, और ये हरे इलायची और शक्कर दोनों ला मिक्स करहूँ और बनाहूँ लड्डू मिक्स करके, और दोनों ला गोला गोला करहूँ और फिर बनाहूँ संगवारी हो एला लड्डू। तो चलो देखो आप मन ह, और इस साइड पढ़त मोर बच्चा मन ह, और साथ में बनावत हूँ मोर पति देव ला मीठा चीखे बर दे रहे हैं, तो नी चीखिस तो मैं चखे हूँ, काबर कि नारियल के लड्डू एकदम ज़्यादा मीठा रही, अच्छा नहीं लगे संगवारी, मस्त एकदम मीडियम। तो मैं मीडियम ही तरीका से बनाए बर मोर पति देव ल बोलत रहे हूँ, तो बोलिस कि मैं नहीं जानूँ उसने ला करके, तो मैं चखे हूँ। तो चलो मन देखो इस तरफ लड्डू बनने वाला है, काबर कि सना चुके हैं, गरम दूध में सानना रहथे संगवारी हो, और शक्कर मिलाना रहथे। मोर बेटा ल भेजे हूँ किचन, किचन में काबर कि ओला मंगाए हूँ थाली और थोड़ा से बचे हुए खोपरा ला, काबर कि ऊपर से डालना रहथे खोपरा, बचे हुए खोपरा ला। तो चलो थाली में खोपरा लड्डू डालबो, तेकर बाद लड्डू बना बना के रखबो और ओला मिक्स करबो, फिर ज़्यादा अच्छा लगथे ऊपर से डाले रहबे त। चलो मोर बच्चा ह लेके जात हवे मोर पास, काबर कि संगवारी हो ऊपर से नहीं डालबे तो ज़्यादा अच्छा नहीं लगे, ओकर सेती ऊपर से डालना रहथे। तो एला हमन ह खोपरा ला थारी में बगरा देबो पूरा, लड्डू ल डालबो, ओकर बाद हिलाबो, ओकर बाद अपन फ्रिज में रख सकथन, अगर फ्रिज नहीं है तो ऊपर में भी रख सकथन। अभी हरे मोर सासू माँ, काबर कि मोर सास भी आहे संगवारी हो, तो सबे मन टीवी देखत हे, बहुत सारा मेहमान आहे, सब एती एती बैठे हवे। हमें बनावत हव शाम के समय हरे ये लड्डू ला, काबर कि मैं ह फ्रिज में रखूँ एला ये रात भर, तेकर कारण एमन कल सुबह खाही। अउ कई झन अभी भी खा लेथे, तुरंत भी खा लेथे, तो ओकर हिसाब से तो मैं बनावत हूँ। मतलब कैसे लागही तेला बताओ कमेंट सेक्शन में। अउ नहीं आत होही ते मन एला देख देख के सीख जाओ। वो देखो मस्त बराबर मीडियम गोला गोला है, ज़्यादा बड़े नहीं बनाओ, ज़्यादा छोटे नहीं बनाओ, बच्चा मन के हिसाब से बनाहूँ, काबर कि बच्चा मन एक ठो ओकर मन के मन नहीं माड़े, तीन ठो चार ठो बजे तो दूध बच गए, ओला दिखावत रहिस मोर बेटी ह। तो चलो फिर बनात हन फिर अपन, और संगवारी हो शाम के समय हरे, और ये देखो गोला, गोलाई कितना बड़ा है तेला, मस्त इजी एकदम मस्त सरल हरे। तो चलो फिर इस साइड देखो मॉर्निंग के समय हरे संगवारी हो, एला मीठा पत्ती टोरे के है, आधा ला पूरा तोड़ के लावत है। ये है थोड़ा से बोले रहे हम ज़्यादा लावत है, काबर कि ज़्यादा थोड़ा से धूप नहीं दिखत तेकर सेती, और ओकर सेती थोड़ा से खांधा ला हे करत है, काटत हवे। इस साइड मोर पतिदेव हा, अउ सब तैयारी होथे संगवारी हो, मेहमान मन घर जाए के बेरा हरे। इकर मन के आज बस के टाइमिंग हे, घर वापसी हवे मोर ननद मन के, काबर कि ये मन ह अब घर जाबो कहात हे, 8 दिन के हिसाब में। तो चलो फिर ये मन ला दिखाहूँ भी, ये मन घर जाए के समय हरे, जल्दी जल्दी तैयार होथे, तैयार सुबह के बेरा में मैं नहीं दिखा सकूँ, काबर कि ये मन ह पूरा जल्दी जल्दी बस निकल जाही करके। तो चलो ये तो देखो, ये एक ठो मीठा नीम रोटी फ्राई करहूँ करके बोले हूँ, तो पूरा ला तोड़ के लावत हवे। वो साइड भी देखाहूँ संगवारी हो तुमन ला, ये नहीं सकिस हे तो थोड़ा सा भी तोड़ के, और बहुत सारा पपीता भी पके रहिस हे, ओला भी तोड़िस हवे, काबर कि मीठा नीम के साइड में पपीता है बहुत सारा, ओला तोड़िस हवे। देखो 9-10 ठो पके रहिस हे। ये साइड मोर बेटी है, जाबो किहिस त रोटी बनावत हे, काबर कि देखो सबेरे के बेरा संगवारी हो हर जल्दी जल्दी हम तो मोर बेटी सानत हे रोटी, अउ ए साइड टूटे हे पपीता बहुत सारा तोड़े हैं, तो साइड में रख दे हूँ, काबर कि जल्दी जल्दी बनात हूँ भिंडी की सब्जी और ये आलू गोभी, आलू बड़ी है, काबर मेहमान मन घर जाने वाला है, तो एकदम जल्दी जल्दी फास्ट करत हूँ। और चलो फिर निकल चुके हैं स्टेशन। हमन गेन संगवारी हो, हमन ला सुबह मॉर्निंग के बेरा हरे बस बैठारे बर। तो देखो, बस बैठारबो, अभी ये जगह खड़े हन, बस के वेट करत हन। हमर ननद मन हरे, मोर भांची भांचा हरे, सब ला बस में बैठाबो। अभी बस आने वाला है, ये मन जाही मेडिकल में। संगवारी हो कोरबा। कोरबा वाला डायरेक्ट बस देखत हन हमन ह, काबर कि आधा दूर में बिलासपुर में चेंज करे बर मत लागे करके। चलो, घर आ गए संगवारी। घर में दीदी भी जाहूँ कहा तो दीदी भी विदा करत हन। ये हरे मोर जेठानी, यहू आए संगवारी, बहुत मेहमान आ रहिस हे। तो देखो, सब मन भी घर जात हे, तो एला भी मैं अपन बैठावत रहेंव, भेजत रहेंव, और एला जाही मोर पति देव बसना तक छोड़े बर। तो चलो, ये दे, ये भी निकलत हे, हड़बीर हड़बीर हे। और काबर कि वो अपन दुकान ह लेट मत होए करके जल्दी जल्दी होथे संगवारी हो। फिर वहाँ से आए हूँ और ये तरफ खाना वाना दे हूँ दीदी ला, और काबर शूट नहीं कर सकूँ संगवारी हो, कि हड़बीर हड़बीर रथे तेकर बर। तो चलो, ये हरे मोर बड़े वाले जेठानी, मोर ले बड़े, और ये जावत हवे घर। तो चलो, हमन छोड़े जाबो ऊपर तक। और ऊपर जावत संगवारी हो, फिर चलने वाला है। अब देखो, हमर घर के सामने ला, ये देखो, हमन ऊपर चढ़बो, काबर के निचले स्तर घर में है, घर बने है, तो हमन ऊपर तरफ जात हन एला। पर मोर पति देव के साथ जाही, मतलब अपन देवर के साथ जाही छोड़े बर, ओला जाही बसना में बिठाही बस, काबर के बसना में कुछ कुछ काम है तेकर कारण। तो चलो, वो दे जाने वाला है। हमन ह एला कर छोड़े बर चढ़े हन संगवारी ऊपर साइड, काबर कि थोड़ा से एला लेट में छोड़िस हे, तो एमन खाना वगैरह खा के गिन हे, ओमन रोटी सब्जी पकड़ के गिन हे। तो चलो, एमन जावत हे, तेला देखो। और संगवारी हो, अइसने तो मौका मिलथे आए वाए के, छुट्टी वगैरह रथे तो हम तो अइसे मान नहीं सके। तो चलो, हमर जेठानी ला हमन ह बाय बाय कर लेथन।